हर की जानी कर दहिया पर गुमाना सबका ताली बजाओ। आशीर्वाद दिल से धन्यवाद, दिल से प्रणाम। महादेव का आशीर्वाद हमेशा बरसते रहे। आइए कहने का कहने की बड़ा गुमान कहने की बड़ी सुंदर हमर पुतो हो, ये पुतो ही है देखा है ना, एक काला साड़ी वाली। हाँ काला साड़ी वाली, ये राजा काला साड़ी नहीं है। अच्छा अरे पुतो पर इसके ले लियो, आई रोज 5 झाड़ू रोज मारे, 5 झाड़ू। अल्लाह जो मुँह झापा हो ना का कहियो दीदी, दिल के हाल कहल न दे, हम नसीबे हाल फुटल। कामे कच्ची बुढ़िया देखा बुढ़िया कहा ठीक है तो बेटा पुतोहिया दीदी का बेटा पुतोहिया दीदी का बेटा पुतोहिया दीदी का बेटा पुतोहिया दीदी का। और भाई का अकेले चली गई बसा मसाना, एक दिन बेटा पुतो काना पे टांगे शमशान ले जाके फूक दे। सबसे आगे रहा है बेटे बे। और पप्पू राय जफराबाद और पंकज के मम्मी जफराबाद उन तरफ से लाखों लाख का आशीर्वाद है महादेव को सारे में कौन पप्पू राय तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। और पप्पू राय के पुत्र उनकी तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। और शोभा आंटी उनकी तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव इनको सारे मनोकामना पूर्ण करेंगे और हमेशा लेकर और कहने का सब धन जे रह जाएगी। अनिल राय से कुमार को लाल बाबू तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। नीतीश राय तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव के सारे मनोकामना पूर्ण करेंगे। और कहने का पहिला में दया मांगा सारा में सारा पहिला में दया मांगा तीसरा में नाम शिवाला तीसरा में नाम शिवाला नाही पहिला में दया मांगा सारा में सारा तीसरा में नाम शिवाला नाही और ऐसे गुरु करे तो हर कालिया गुरु करे तो हर कालिया गुरु करे कालिया हार की मोती कारा दहिया पर गुमाना हाथे बांधला कांगनावा। एक बार सिर्फ गुरु माना ओकरा बाद देखा कितना दया बरस। बोले सच्चे दरबार की काहे कि कितनो कमा कमा के बेटा के देवा पुतो के देवा लेकिन तैयो न लगे है ना। तैयो कहता गे बुढ़िया तोर हम कुछ जाना ही है। बोले सच्चे दरबार की।